ना हां भैया कोगा मनुष्य रहले है एक कहू ना भैया एक कहू ना तूरे कलुआ तू कोग रहले है 4 गो भैया 4 गो दूगा हमारा के दे दे तू को तू ले ले अब भैया हमारा के भैया हमारा के एक नीचे फरल बा तू को तोड़ ले ओह नो ताकत के बारे मीठ लगी दोस्त 2 टनक कोयला आ गइल बा अब पैसा कैसे दिए ये सोचत तनी पहले कोई के माल उतरवा बाबा कोई के माल उतरवा पैसा त मर दे 1 मिनट में जी खाली फोन घुमाई तो अरे लदावा माल उतार बस आओ तनी उतार के 4 गो जसन मर दे बड़ी हेडक बा उनिया कहता हूं माल उतार बंद करे भैया ई ना अब नायका चलो दो मुंड में आओ चलो भैया आदि शक्ति खेल रउआ बाली बंगाल से ले आवे के बाद हमरा बिंदिया इंडिया हिलावे के बाद रउआ बाली बंगाल से ले आवे के बाद हमरा बिंदिया इंडिया हिलावे के बाद रेट होके जवना के खूबे बढ़ चढ़ के हथवा के चूड़ी सैया चाही चंडीगढ़ के जदी लेके नहीं आई पता करब झगड़ा हे धनी हो कि हम हो ले आइब राजस्थानी घाघरा ही लई हो पेन के दिलिया घरा सचो भैया ले आओ राजस्थानी घाघरा ही लई हे भौजी दिलिया घरा तू लोग तो छुपे रहलो इस साला अपन माल लूटो तो सो अब उधो ना दिला सब हमारा के अब जाते देखा भैया वाले शिकायत कर तारा पता बा तू चिमनी चला के पैसा कमाता ल तार छोटा भाई क्या करता भाई लंठई करता घाघरा चोरी किन के लइकिन के देता मारम चाबड़ावा तारा मुंह फाट जाई उल्टा सीधा बोलबे ओकरा बारे में हम बोलता नहीं उल्टा सीधा तारा समझ में नहीं आवत अरे मैंने कहत नहीं मारा बेड़ा और पलट जिबाई जे नाश करी तार नाश ठीक बजा तू जा जा अपनो से नंबर बनो नाश धरबो करे के त तार गाड़ी में बास कर दी बास भैया ई ओइसन में के तो लइका ना हो लंठई करत ओकरा के देखले नहीं छी तू नहीं खना देखो बाकी हम देखत नहीं कि कितना चलता कितना करता अच्छा जो हमने के पूछ लिए जो ठीक बा जा दोस्त तारो भाई ओइसन में के तो ना हो लंठई करत तो देखले नहीं छी ये मर्द हम का कहियो करा के लेकिन आवत तो पूछबो करा ले कि का बात बाटे अगर ढेर उड़ता हूं ना नाम हिसाबे से एको गलती ना हो जैसे कि भाई वाइल हमारा के गलती ना कुछ कह के जाई चिहता हमरा के एकरा के हम जब घरो घर बनत रहे ईटा दियानी बोलबो झूठ बोली हमारे रे लेकिन एकरा ला पूछबे बराबर 10 साल ते खानो बंद तो हम कोड़ वाले नहीं अपन जैसी भी दे अरे हाँ बाबू हाँ कमरपुर 2 टाली ईटा गिराई के जल्दी हमारा चिमनी पे आवाज है ऐसे कि नहीं बेर काम बाटे और 4 टाली ईटा देवे बदल लो अब तू जल्दी आओ हमारे के जल्दी पहले 5 मिनट बैठी ना ओके बाबू ठीक है चिमनी के काम कैसे चलता भैया चिमनी काम छोड़ो ना तहार काम कैसे चलता काय किसी की बोलता रहो मन हम किसी बोलता नहीं हां अरे साला तोर कतना शिकायत सुन पहले का शिकायत सुन ताल शिकायत सुनो तो हमारे बेटे पथरी हो गइल बा हम कुछ नहीं की जानो हम के 1000 रुपया के काम बा बस 1000 रुपया हां कहां ले दिए 1000 रुपया कहता ही से दो तोरा मालूम बा भी आई बेटे हमारा चिमनी पर 2 ट्रक कोयला अब यो करता नहीं किदले तो तोरा कहां दी रे तो ता हम चिमनी के आतू के ठिका ले लेबानी अब नहीं कहला तो निजवा के नोच के दे मलार से ना दे बचलात के बाड़ो इनकरा का 1000 रुपया गंगारा चोली के नहीं होन और कहा भाई बड़ा उदासल बड़ा क्या बात बा बैठल बड़ा उदास का कही भाई एबारा भैया हमके बहुत बोल दिल बड़ा पता ना हम कौन गलती कर दिल बानी क्या बात हो गइल बा हो काहे बोल दला
यार आमगनी 1000 रुपया मांगे इतना कुछ बोल देला ना कि कुछ समझ में नहीं किया वो। कोनो गलती कइला हकबा तब ही ना बोले यार ऐसे थोड़े बोल दियो। अरे यार तो तू भर दिन हमारे संग में न रहेला तो अके नहीं खेला कि हम क्या गलती करता नहीं क्या नहीं की करत हम कब गलत काम करीला ना तो ये बात सही है कहत ल। तब अरे ए जगह मीटिंग रे। कुछ ना भैया यही तरह बैठल बन जा। अरे हई त लंच ना ह एकरा साथे तू का बड़े जब ई लंच ह त एकर संगे का तू बैठल बड़े। होश में बड़ा के ना हई लंठ हम नहीं कहत इहे कहता तार भैया वाले। हमारे भैया वाले हाँ क्या कहले बा अब पूछो पूछो क्या कहले बा। हम का कहले बनी तू ही बता दे ना। तू ही ना कहत रे कि घाघरा चोली लड़की के पहनावा था किन किन आए मुझे भैया के तू शिकायत करे कि ना चिमनी पर ये कहले बा ये कहले बा। हाँ तो हमर उतावा अमलिया तू ही मरबो। तोहरो के चाहिए हाँ चलो चलो